डामडीम चाय बागान में सरना धर्म का वार्षिक पूजा महोत्सव संपन्न, विधायक सुकरा मुंडा हुए शामिल। माल ब्लॉक क्षेत्र के डामडीम चाय बागान डी इलाके में रविवार को आदि धर्म सरना पढ़ा खोड़ा की ओर से एक दिवसीय वार्षिक पूजा महोत्सव का भव्य आयोजन किया गया। यह कार्यक्रम उस ऐतिहासिक घटना के स्मृति में आयोजित किया गया, जब एक वर्ष पूर्व एक सरना धर्म अनुयायी के घर में थाली पर सरना धर्म का ध्वज दर्शन होने की बात सामने आई थी। एक वर्ष पूर्ण होने के उपलक्ष्य में आयोजित इस महोत्सव में विधिवत पूजा अर्चना की गई। कार्यक्रम के दौरान ढोल, नगाड़ा और मांदर की थाप पर पारंपरिक नृत्य, भजन, कीर्तन एवं सांस्कृतिक प्रस्तुतियों ने माहौल को भक्तिमय बना दिया। कार्यक्रम में मुख्य अतिथि के रूप में माल विधानसभा के विधायक सुकरा मुंडा उपस्थित रहे। उनके साथ आदि धर्म सरना पड़ा खोड़ा के अगुआ सुरेश किरकेटा तथा पहन पंचम मुंडा सहित कई गणमान्य लोग मौजूद थे। अतिथियों का पारंपरिक ढंग से ढोल, नगाड़ों और स्वागत गीतों के साथ अभिनंदन किया गया तथा खादा पहनाकर सम्मानित किया गया। अपने संबोधन में विधायक सुकरा मुंडा ने सरना धर्मावलंबियों की एकता, संस्कृति और सामाजिक विकास पर जोर दिया। वहीं सुरेश किरकेटा ने भी समाज की परंपराओं को संरक्षित रखने और नई पीढ़ी तक पहुंचाने का आह्वान किया। कार्यक्रम के दौरान बच्चों और युवाओं ने आदिवासी संस्कृति पर आधारित मनमोहक नृत्य प्रस्तुत कर दर्शकों की खूब सराहना बटोरी। आयोजन को सफल बनाने में सुधीर कुजूर, श्याम टोप्पो, सुस्मति कुजूर, फूलबत्ती कछुआ, सुक्री कुजूर, अमन मिंज सहित अन्य सदस्यों की महत्वपूर्ण भूमिका रही। इस अवसर पर पहन गुरु संचय मिंज, किशोर मिंज, बंधु टोप्पो, अस्मिता कंवर, फूलबत्ती कछुआ समेत बड़ी संख्या में सरना धर्म के अनुयायी उपस्थित रहे। ब्यूरो रिपोर्ट, जोहार टाइम्स। और आज जे सुदिन जे है वार्षिक पूजा अर्चना, ये जे माने बहुत ही सुंदर दिन है जिनका है। सब आदिवासी मन कर लगे आज का दिन बहुत ही माने सौभाग्य के बात है कि हमने एखन तक इस मैदान में अपन पूजा अर्चना के जस्ट समापन कर लाए और एखन तक वो मने बैठल हैं कि कोई संदेश हम मने यहाँ से लेके जा के। तो लास्ट में हम मना ली, भले कुछ देर होला, लेकिन सबकर साथ में हमने कर मुलाकात हो गया। सब हमारे आदिवासी भाई बहन, दादा भाई, फुआ पुता मन से हमारा एक साक्षात्कार होला, ये मोर लगे सबसे बड़ी बात। इस समाज के लिए का वार्ता देवा? ये समाज जे है कि समाज जे है, यह समाज संपूर्ण आदिवासी मन के एक दिन दिशा दिखाई। अब ये समाज आने वाला दिन में देश का जल जमीन कर जो रक्षा कर जो बात है, ये समाज लेके आगे दिन में सब समाज के दिशा दिखाए को सबसे पहले तो रोल का चैनल माध्यम से सबके जय धर्मेश, जय आदिवासी, जय जोहर। आज हमने मिलकर यहाँ जे बीते साल हमने का आज के दिन में हमने का यहाँ झंडा दर्शन दी है, दिव्य दर्शन दी है, सेकरे विषय लेके आज एक साल पूरा है कर कारण आज हमने मन का यहाँ ओकर आज इतना बड़का सम्मेलन हमने मन कहे भी। आज यहाँ जो दर्शन लेवे के लिए आदमी मन बहुत दूर दूर से, जहाँ झंडा दर्शन दी है, जहाँ बहुत दूर दूर से आदमी मन आलन, साथ साथ ही हमने कर यहाँ एक तो प्रोग्राम कर भी आयोजन करल जा है। केकर द्वारा ये प्रोग्राम आयोजन करल जाए? हमने कर एक आदि धर्म सरना पढ़ा खोड़ा कर और से आज इतना बड़का आज प्रोग्राम करल जा है। आज ये कार्यक्रम के जरिए का वार्ता दे चाहबा, का मैसेज दे? आज हमने मन ई कार्यक्रम पर चलते आज हमने का सरना समाज जे है के जे हमने का पूरा रीति रिवाज, हमने का वेशभूषा, हमने का पूजा पाठ के, हमने का पारंपरिक सब चीज़ के बचाए के में जे पुरखा पूर्वज में जे मन पूजा पाठ मन करत रहन, विधि विधान करत रहन, सके बचाए के लगे नहीं इस हमने का सम्मेलन हो जाते और सरना समाज बट से सम्मेलन होते। सबके जय धर्म से आदिवासी जनाइला। आज बड़ी खुशी के बात है कि जे कि आज डमडिम बीडी लाइन में आज हम आदि धर्म सरना पढ़ा खड़ा के कमेटी के घर में आज हमरे कर एक दिव्य शक्ति जे दर्शन दिलक, जे कि आज हमरे भोला भक्त जे हमार आदमी जे हमरे बिड़ाए जा रही से कि आज पुनः हमरे के यहाँ देवी दिव्य शक्ति आज दर्शन दे के आज हमरे के बहुत ही सौभाग्य महसूस करे कर मौका दिलक। और हमरे मन जनाए चाहे जनता के कि यह लखे प्रत्येक जगह माए चाहेला कि हमार जे आदिवासी दिन प्रतिदिन अपन धर्म और कल्चर के जे बेड़ाते जात है। से कि आज पुनर् और नावा रास्ता दिखाई कर लेकिन आज हमरे के यहाँ फर्स्ट हो रहे बाबू जोत में, इस सेकेंड है कि हमरे के बीडी लाइन में और इकर से अच्छा आज हमारा जनता के दिखाए के लिए मौका दिलक। ई प्राकृतिक के जो लीला है कि जे कि हमारे आदिवासी मन के भिड़ाई जाते हैं अपन कल्चर और समाज से सके पुनर् आज हमरे माने दर्शन कर माध्यम से आज हमरे पुनर् एक जगह आदिवासी के फिर एक्टिव कर कर प्रयास कर रहे हैं। राहुल अगर परिचय। मोर नाम है पंचन मुंडा, मैं आदि धर्म सरना पड़ा पड़ा पहाड़। तो सबसे पहले जय धर्मेश। तो आज मेन विषय कारण है कि आज देखा आज हम इनकर चाला माई जे है नहीं, आज पुरखा से ही आज चाला माई लुप्त हो जा रहा कि ऐसा समय हम इनकर साथ में प्रचार प्रसार कर नहीं रहा। तो झारखंड राज्य से अलग बाबा राम कुजूर जी जे हम इनके रास्ता दिखाला कि आज सरना माई के तोहरे मन अपनावा, पुरखा पति के तोहरे मन अपनावा, आदि धर्म के माना। आज आदि धर्म का चीज है क्योंकि सिखालक, तो यह आदि धर्म है कि आज हम इनकर आदिवासी का पहचान है कि आज हमारा आदिवासी मन हिने हुने हेड़ा बेड़ा जाते हैं, नाना किस्म का धर्म धर्म से मने बिलोंग हो जाता है, मने जुड़ जाता है। आज अपन कल्चर अपन वेशभूषा के छोड़ छुड़ाई के आज अपन जे पूजा पाठ का है कि सब चीज़ के छोड़ के मतलब देश विदेश से होते उस चीज़ के अपनाए के लग जाता है। तो इकर में खुती होते, हमार आदिवासी मन कर खुती होते, इकर इकर छड़ा कुछ फायदा नहीं के। आज जे आदिवासी के ऊपर इतना अत्याचार शोषण होते पीड़ माने आदिवासी खुद नहीं जानते कि अपन पहचान में जे कमी आई जाते। ऐसे है लेकिन हम एकजुटता कर ही का लेकिन कि आज आदिवासी मन एकता हो और अपन पहचान के जानो और अपन पुरखापति के जानो, अपन कल्चर के जानो कह के हमरे मन आज इतना बड़ा भीड़ मात्रा में हम पूरे तराईडुआ क्षेत्र कर जे हमार सरना प्रेमी आदिवासी जनजाति के हमिन बोला के यहाँ न्योता पत्र दे के हमिन बोला ही इकट्ठा कर रही। राहुल के परिचय। मोय है कौन डामडीम खालधुड़ा बीडी लाइन कर मैं पहाड़, मोर नाम है के संचामी।